See, I've been taken away from my country. I did hijrah. You may not be knowing my background. And the non-Muslims in India love me. So when the non-Muslims love me, the government is afraid. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दीन स्पीचेस के मोअज़्ज़ज़ नाज़रीन, अस्सलामु अलैकुम। नाज़रीन, डॉक्टर ज़ाकिर नाइक एक तकरीब में बयान दे रहे थे कि एक गोरा यानी मगरबी ममालिक से ताल्लुक़ रखने वाला एक गैर मुस्लिम खड़े होकर कहता है कि तुमने इतनी सारी अच्छी बातें बताई हैं कि इस्लाम तो बहुत अच्छा है, लेकिन अगर ऐसा है तो फिर मगरबी लोग क्यों इस्लाम से डरते हैं? आए मुलाहिज़ा करें। My name is Matt. I'm an author. One final question. After hearing all the positive things, why do you think, from your experience, so many people in the West are intimidated by Islam? What do you think? डॉक्टर ज़ाकिर नाइक ने पहले इसके सवाल को सराहा कि तुमने बहुत ही अच्छी बात कही है, यानी अच्छा सवाल किया है। उसके बाद जवाब की तरफ आते हुए कहते हैं कि ये सब मीडिया की वजह से होता है, चाहे वो इंटरनेशनल मीडिया हो, अखबारात हो या फिर मैगजीन, ये तमाम इस्लाम को बदनाम करने में लगे हुए हैं। डॉक्टर ज़ाकिर नाइक ने टाइम मैगजीन का हवाला देते हुए कहा कि उसके मुताबिक 1800 से 1900 के दरमियान इस्लाम के खिलाफ तकरीबन 60,000 किताबें लिखी गई हैं और अब इनसे भी ज्यादा लिखी हुई होंगी। तो ये सारा किया धरा मीडिया का ही है कि वो किस तरह इस्लाम को लोगों के सामने लाता है। Very good question. The brother asked the most important question of the session. Today, there is virulent propaganda regarding Islam on the international media. There were 60,000 books written against Islam and the Prophet. 60,000. Now it's increased. डॉक्टर ज़ाकिर नाइक कहता है कि मैं अक्सर अपने बयानात में जिक्र भी करता हूँ कि शर पसंदी के मसाइल का हल कुरान में मौजूद है, यानी इस्लाम में ही है, लेकिन उसके बावजूद लोग हमें ही बदनाम और कसूरवार समझते हैं। डॉक्टर ज़ाकिर नाइक ने इसकी वजह बता दी कि मगरबी मुमालिक क्यों डरते हैं, क्योंकि अगर इस्लाम फैल गया तो फहाशी खत्म हो जाएगी, कोई भी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आज़ादी से घूम नहीं सकेंगे, क्योंकि वो लोग आर्जी खुशी और आर्जी मज़ा चाहते हैं और इस्लाम हकीकी खुशी और मज़ा देने का हुक्म देता है। So the reason whether the West is intimidated because the West is afraid of Islam. Why it's afraid? If Islam is successful, then people won't be able to flirt around with their girlfriends. They won't be able to do fornication. They won't be able to do adultery. It is a temporary fictitious happiness. Islam talks about permanent factual happiness. डॉक्टर ज़ाकिर नाइक ने अपनी मिसाल भी दी, क्योंकि डॉक्टर ज़ाकिर नाइक तो इंडिया से बेदखल किए हुए हैं, तो कहता है कि अब तो ये शायद नहीं जानते होंगे, लेकिन मुझे इंडिया से निकाल दिया गया है। वहाँ के लोग चाहे मुसलमान हो या हिंदू, तमाम लोग मुझे पसंद करते हैं, लेकिन सरकार डरती है और नफरत करती है। और जैसे ही लोगों ने मेरी तारीफें शुरू कर दी, सरकार ने कहा डॉक्टर ज़ाकिर नाइक ठीक बंदा नहीं है और मुझे हिजरत करने पर मजबूर कर दिया गया। See, I've been taken away from my country. I did hijrah. You may not be knowing my background because I speak like that. And the non-Muslims in India love me. So when the non-Muslims love me, the government is afraid. डॉक्टर ज़ाकिर नाइक का कहना है कि उन्होंने मेरी सारी दौलत भी हड़प ली है, लेकिन फिर भी मैं खुश हूँ। ये सब दिमाग का बनाया हुआ है। तो मैं एक दाई हूँ और मेरा काम गलत फहमियों को दूर करना है। जो भी गैर मुस्लिम इस्लाम के मुतालिक गलत सोच रखते हैं, उनको वो गलत सोच खत्म करने के लिए खड़ा हूँ। They took away all my wealth. For me, I'm very happy because happiness is the state of mind. So my job as a Dai, brother, is to remove the misconceptions of Islam. डॉक्टर ज़ाकिर नाइक ने अब मगरबी गैर मुस्लिम ममालिक को रगड़ा लगाते हुए कहा कि अपने बयानात में मैंने ये साबित करवा दिया है कि तमाम जो शर हुए हैं, चाहे वो अगवा हो, किसी को मारना हो, ज्यादातर गैर मुस्लिमों ने किए हुए हैं। इनमें से बाज मुसलमान ऐसे हैं जो कि मगरबी ममालिक नहीं ब्रेन वॉश करके उनको गलत कामों में लगवा दिया है ताकि इस्लाम बदनाम हो। सोचने की बात है कि जो इस्लाम लोगों को अमन का पैगाम देता है, वो किसी को मारने का हुक्म क्यों कर देगा? वो तो मुसलमान ही नहीं होगा। ये गैर मुस्लिम कुछ मुसलमानों को गलत ट्रेन करके इनसे ये सब करवाते हैं। You see the history, there are hardly any Muslims involved. Hardly. And now there are some Muslims who have been brainwashed by the Westerners, of the enemies of Islam, promoting them to spoil the picture of Islam. How can Islam doesn't believe in killing innocent human beings? डॉक्टर ज़ाकिर नाइक ने बहुत ही खूबसूरत बात ये कह दी कि गैर मुस्लिम डरते हैं कि इस्लाम फैल गया तो अमन भी फैल जाएगा। मुआशी लिहाज से देखें, अभी तो दुनिया का निजाम सूद पर चल रहा है और सूद हराम है और इसमें कोई फायदा भी नहीं है। गरीब
اور غریب اور امیر ہوتا جائے گا، اور اگر اسلام پھیلنے سے سود کا نظام ختم ہو گیا تو کچھ جو ممالک جو کہ معاشی لحاظ سے دیگر ممالک کو کنٹرول کرتے ہیں ان کا کنٹرول بھی ختم ہو جائے گا۔ And you know that the banks are ruled only by a handful of families. You may be aware of that. You know, it is owned by the American government. No, it is owned by a few Jew families. You know that. So they're controlling the world. If Islam spread, the control will go away. اسلام ہمیشہ برابری پر یقین رکھتا ہے، کوئی بھی امیر اور غریب میں فرق نہ ہو۔ اگر دیکھا جائے تو اسلام کے خلاف کئی فلمیں بھی بنائی گئی ہیں۔ یہی وجہ ہے کہ ڈاکٹر ذاکر نائک نے اپنا سیٹلائٹ چینل کھول رکھا ہے جس کا نام پیس ٹی وی ہے، اور ہمارا مقصد یہی ہے کہ ہم اسلام کے متعلق غلط فہمیوں کو دور کریں۔ Islam believes that all human beings are equal just because the rich are not superior. So because of that, you find that there are a lot of movies made against Islam. There's a lot of media. That's the reason we started our own satellite channel by the name of Peace TV. ڈاکٹر ذاکر نائک نے یہ بھی کہا کہ جب کوئی بھی اسلام سے تعلق رکھنے والا مشہور ہو جاتا ہے اور اسے سننے لوگ اکٹھا ہو جاتے ہیں تو پھر مغربی ممالک میں اس پر پابندیاں لگا دی جاتی ہیں، جیسا کہ UK میں ڈاکٹر ذاکر نائک اس لیے بین ہوا کیونکہ وہاں ڈاکٹر ذاکر نائک کو دیکھنے کئی ہزار لوگ اکٹھا ہو جاتے تھے۔ اس طرح امریکہ میں بھی ایسا ہی ہوا اور پھر مجھے وہاں بھی بین کر دیا گیا کیونکہ وہ جان گئے تھے کہ لوگ حقیقت سے آگاہ ہو جائیں گے۔ تو یہی وجہ ہے کہ اپنا چینل چلانا شروع کر دیا۔ اللہ تعالیٰ کا پیغام پہنچانے کے لیے کئی راستے ہیں۔ The moment it became popular, I was not allowed to enter UK because when I gave talks there were 25,000 people. Oh, 25,000 people, problem. In New York we were going to give a talk in the Madison Square Garden. But when there were 2,000, 5,000, they had no problem. When it became 25,000, 30,000, they have problem. The largest audience, they are afraid that people will come to the truth. So what we are doing, we are going by satellite. آخر میں ڈاکٹر ذاکر نائک نے کہا اسلام کے مطابق تمام انسان ایک جیسے ہیں، یعنی سب برابر ہیں، کوئی بھی امیر کسی غریب پر فوقیت نہیں رکھتا، اور یہ ممالک بالکل بھی نہیں چاہتے کہ وہ اپنا رعب دبدبا ختم کر کے انصاف کے راستے پر چل پڑیں۔ If Islam spreads, then all human beings will be equal. There will not be some few who will be superior. ناظرین، اگر دیکھا جائے تو بہت سارے ممالک مغربی ممالک کے کنٹرول میں ہیں، خاص طور پر وہ ممالک جو کہ اسلامی قوانین پر چلنا چاہتے ہوں۔ سعودی عرب جیسے ملک میں آج فحاشی ہو رہی ہے، شراب خانے کھولے جا رہے ہیں، تو یہ بھی مغرب کی چال ہے۔ ان مسلمانوں کو غلط کاموں پر لگا دو تاکہ ان میں وہ جذبہ باقی نہ رہے جو کہ اسلام ہمیں دیتا ہے۔ اللہ تعالیٰ تمام اسلامی ممالک کو اور ان میں رہنے والے مسلمانوں کو اپنی حفظ و امان میں رکھے، آمین۔ امید کرتے ہیں ڈاکٹر ذاکر نائک کی ان باتوں سے آپ ضرور مطمئن ہوئے ہوں گے۔ اسی طرح کی ایمان افروز ویڈیوز کے لیے آپ سبسکرائب کیجئے ہمارا چینل دین سپیچز۔ ہم ملتے ہیں آپ سے اگلے ویڈیو میں، اپنا خیال رکھیے، اللہ حافظ۔